ਕਾਨਾ ਫਿਆ ਨੇ ਕੋਜ਼ੇ ਨਾਲ ਮਜ਼ਾਕ ਕਰੇ ਨਾ ਕਿਹੜਾ ਉਹ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਬਾਸੀ ਨਾ ਉਸ ਨੂੰ ਅਕਸਾਂ ਪਾਪੜ ਖਾਵਣੇ ਉਹ ਅਕਸ ਆ ਖਾਵਣਾ ਵਾ ਤੂੰ ਨੁਕਸਾਂ ਵੰਚ ਦੁਕਾਨ ਤੂੰ ਖਾ ਹਾਂ ਚੱਲ ਐ ਪਾਪੜ ਖਾਵਣੇ ਪਾਪੜ ਹਾਂ ਖਾਵਣਾ ਪਾਪੜ ਖਾਵਣੇ ਹਾਂ ਤੇ ਵਾ ਤੂੰ ਦੁਕਾਨ ਖਲੀ ਵੰਚ ਕੇ ਖਾ यार आज पेपर बड़ा औखा है आसू पासू बरतन तो नहीं आया अल्लाह मालिक लाला क्यों परेशान आना पे खैर मेरी या ओ यार पेपर देवण गया माज अच्छा पेपर आया आज हां कैसे तो पेपर आया रियाजी दा बात के बना को चंगा थी गया कुकाला नीले करता आया आप उस्ताद आ वेदा राखी चल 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 च